ओए, इती आ। ये का तुंहर रात दिन के मोबाइल देखई? दुकानदारी करे आथव कि इहाँ मोबाइल देखे ला आथव? कोनो ग्राहक नहीं हे, खाली हे, अइसे करके मोबाइल ला देखत रहे। एक बात कान खोल के सुन लेव, दुकान में ग्राहक आए चाहे मत आए, कोनो मोला खाली नहीं दिखना चाहिए। जाओ अपन अपन काम करो। ठीक हे जी। देख तू, आज देख तू। आ दीदी आ, ए दे बैठ बैठ बैठ। का दिखलाओं दीदी? ये क्या है? ये दीदी, हमार दुकान के नया नया खिनवा, हमार दुकान असन खिनवा कोई दुकान में नहीं दीदी। ये देखे, ये दे, पसंद नहीं है जी, कोई बात नहीं दीदी, एकर से वो अच्छा अच्छा हवय, दिखा देथंव। ए देख बे, हमर दुकान के मस्त मस्त टोपी, ए देख, एक बार पहनबे न मस्त दिखी। कइस भैया, नहीं पसंद आइस? कोई बात नहीं, ओ दऊ माढ़े ओ दिखला देथंव। ए दीदी, देख हमर दुकान के स्कार्फ बहुत सुंदर हेवय। ए दीदी, पानी पी ले। ये सब क्या देखना पड़ रहा है? कुछ बात नहीं, चाय कॉफी मंगाऊं कुछ? जा नोनी जा, सुखराम काका घला दू कप चाय लान देबे जा। आ दीदी आ, बिल काउंटर में होही आ। ले जी ओकर बिल कर, ये दे कर बिल कर। पापा, एकरो बिल बना दे। ए दे कर। 50 रुपया कम कर देबे, ओ पड़ोसी ह। चिंता मत कर, कम करवा दे हंव। ए जी, बिल ला बना ना। ठीक है दीदी, आते रहे दुकान।